और देख सका हमर चेहरा इस संग बहन जो है बिहान से लेकर रात से लेकर बिहान तक उपास है। एखनो तक खाना बना नहीं खाइन, पूरा चेहरा मन खराब हो जाए। देख सका सबका चेहरा। यहाँ देखा नहीं जाता निकन नदी में भाषा के लिए तो बहुत दूर जाता निकन, हाफ किलोमीटर है रास्ता। तो मटकी में बगरा पानी है कि कमती है? बगरा है, बगरा है, बगरा। ओ बगरा एक पानी कहा थे, बोझा लगाते कहा थे। देखे सकाल कुछ राम राजा के हमें विदा कर दिलिन। तो एखन नदी में जाते ठीक है भाषा के लिए। तो देखते रहे हम वीडियो के। देख सकाल बहुत इन्हें दर्शक मना है पीछे बटे भी और इन्हें जितना तो देख सकाल हम यहाँ काकी माने बाबा माने माँ माने नानी माने कितना बड़ा आवाज हन। गाइस इन्हें आप एक भाई है पन्ना बाबू फेसबुक का हीरो कहाँ के हीरो तो ऐसे हीरो का पुल? का पुल के? हबड़ा पुल। ओ हबड़ा पुल, पुल कहानी के तो हम कैलाशपुर में भी ऐसे नाम है कि हबड़ा पुल। तो देख सकल पूरा नीचे गहरा है पानी, जखन हम नीचे से बहुत नीचे उतरा तो मैं पहले उतरा सो उन्हें दिखाया था। देख यहाँ था गिर जाबे बुझ जाबे। बड़ी चप्पल लगा है सर सब जाइस तो तगड़ी यहाँ हम करम राजा के यहाँ डूबा हमें निखान। तो कुछ इस तरीका से करल जाए। तो मन में भी मछली मन भी बड़े बड़े पानी में पूरा भीग जाए। देख सकल यहाँ तो अपना अपना मन्नत मंगाता तो डूबा में देखा देख सकल। देख सकल पूरा पानी छिटा था। चिट मोर के छिटा मोबाइल लग गया। देख सकल में ए भौजी काकी मैंने देख पूरा भीग जा। तो छोटे छोटे केस कटा दियो भाई का आँख में कुछ प्रॉब्लम हो जाए वही चले जो आँख में लाल लाल पूरा फूल फूल जाए। ठांग ठांग बियान के हमें के पहारा दिखात रहे जे कहन के ग्राम पूजा आदिवासी सांस्कृतिक कर। तो दिग बात पूछिन मैं का कहे चाहत है तो मैं बता दे। जय जोहार। मैं है कोयली नूराव। हम इनके और कालब घर में इतना अच्छा प्रोग्राम होला, करम पूजा कर ली। आज फिर प्रोग्राम है, हम इन अच्छा से मनाए चाहिए ना। आदमी मन सब कोई आबा हम इनके क्लब घर जगन इतने कह के जय जोहर। धन्यवाद माई, मोर ब्लॉग में आके कुछ कहले अच्छा लगलक। तो ऑडियंस माने बुरा ना मानबा, तो ई मन भी छोटे छोटे माई मन का दांत दिखाई देवे खाली। ये हमार कैलाशपुर डांगालाइन कर जे प्रोग्राम जे करम पूजा करम पर्व जे रहलक से बहुत ही धूमधाम से मानल गलक, जे के एखन विसर्जन धूमधाम से जे सब हमार कैलाशपुर के भाई बहन मन सब गोटे आय के करल। बहुत बढ़िया इतना उत्साह और इतना उमंग के साथ में आज करम पूजा कर विसर्जन करल गलक से सुबह 6 साढ़े 6 बजे के आसपास। बहुत खुशी के बात। एक चलते हमने सब कैलाशपुर कर जितना बासिंदा बानी सब आबेगिरी ही आज बहुत खुशी कर बात, खुशी कर दिन हमने कर करम पर्व कर विषय में। और हमने बहुत ही धूमधाम से आज एखन सुबह सुबह 6 बजे करीब हमने विसर्जन कर दिली। धन्यवाद।